प्रदेश में लोकसभा चुनाव के प्रचार के दौरान बलरामपुर में काली एक अजीब स्थिति के सामना करना पड़िस, जबकि राज्य के भाजपा सरकार में कृषि मंत्री रामविचार नेताम ह सरगुजा लोकसभा सीट से भाजपा प्रत्याशी चिंतामणि महाराज के समर्थन में प्रचार करे बर पहुंचे रहिन। यहां लोगन मन के मांग ल सुने के बाद तत्काल धान खरीदी के सोसाइटी खोले के घोषणा मंच से करिन। संगे संग स्टेडियम निर्माण अउ पानी सप्लाई के बारे में भी कृषि मंत्री ह घोषणा करिन। एखर बाद विपक्षी दल डहार ले एखर मामला में आचार संहिता के उल्लंघन के शिकायत करे गे हे। जिला निर्वाचन अधिकारी डहार ले मामला के जांच करे जात हे कि कृषि मंत्री के बयान में आचार संहिता के उल्लंघन या कोई विकास कार्य के घोषणा के कौन से शर्त के उल्लंघन होवत हे। यहाँ धान खरीदी केंद्र करवा दिया जाएगा। नोट करो, ताली मारो खप के। मैं बोला रहा, लिख के दे ला, उसको भी गहरीकरण करवाया जाएगा। मैं कागज में विधायक जी के दे रहा हूँ, उनकर ताकत और मोर ताकत, ये दोनों का ताकत से यहाँ बखबखौआ हर चली, तो विकास का हर चले। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।